का रवा जानत बानी की ओमेगा 3 फैटी एसिड हमनी के दिमाग, दिल अवूरी आँख के स्वस्थ राखे में बहुत बड़ भूमिका निभावेला। लेकिन हमनी के शरीर अपना आप ओमेगा 3 नइखे बना सकत। ऐसे बहुत जरूरी बा कि हमनी के एकरा के अपना आहार में शामिल करी। आज के वीडियो में हमनी के ओमेगा 3 के अइसन 5 फायदा बताइब, जवना के जानला के बाद आप अपना के ओमेगा 3 फैटी एसिड के अपना आहार में शामिल करे से ना रोक पाइब। बच्चन के दिमाग के विकास खातिर जरूरी ओमेगा 3 फैटी एसिड बच्चा के दिमाग के विकास खातिर बहुत जरूरी होखेला। इ दिमाग के कोशिका के मजबूत करेला, जवना से याददाश्त अवूरी सीखला के क्षमता में सुधार होखेला। गर्भावस्था के दौरान ओमेगा 3 बच्चा के दृष्टि अवूरी संज्ञानात्मक विकास में भी मदद करेला। हृदय रोग से बचाव करेला। ओमेगा 3 खराब कोलेस्ट्रॉल अवूरी ट्राइग्लिसराइड्स के कम करे में मदद करेला, जवना से दिल के दौरा पड़े के खतरा कम हो जाला। ओमेगा 3 हमनी के खून के गाढ़ होखे से रोकेला, जवना के चलते खून के थक्का ना बनेला अवूरी ब्लड प्रेशर भी सामान्य रहेला। ऑटोइम्यून डिजीजेस में मददगार होला। ऑटोइम्यून डिजीजेस तब होखेला जब शरीर के प्रतिरक्षा प्रणाली अपना स्वस्थ कोशिका पर हमला करे लागेला। ओमेगा 3 फैटी एसिड हमनी के प्रतिरक्षा प्रणाली के संतुलित करेला, जवन की शरीर में सूजन के कम करेला अवूरी जोड़ के दर्द अवूरी अकड़न से राहत देवेला। डिप्रेशन आ चिंता से राहत। शोध के मुताबिक ओमेगा 3 फैटी एसिड हमनी के मूड में सुधार करेला। एकरा से सेरोटोनिन अवूरी डोपामाइन जैसन न्यूरोट्रांसमीटर बढ़ेला, जवना से तनाव अवूरी चिंता कम हो जाला। एकरा अलावे इ दिमाग के कोशिका के बीच संवाद में सुधार करेला, जवना से मानसिक स्वास्थ्य में भी सुधार होखेला। दमा के खतरा कम करेला। ओमेगा 3 भरपूर आहार खाए वाला बच्चा में दमा के खतरा कम होखेला, काहे कि एकरा से फेफड़ा में सूजन कम हो जाला। आहार में ओमेगा 3 फैटी एसिड के शामिल कईल दमा से पीड़ित केहू खाती बहुत बढ़िया विकल्प बा। अगर रवा ओमेगा 3 से भरपूर खाद्य पदार्थ के बारे में जानल चाहत बानी त हमनी के अगला वीडियो जरूर देखी।